सब दोस्तों को नमस्कार। पंचम परदेसी का शुभ नमस्कार। मैं गायक पंचम परदेसी पंचम निषाद आपके सामने एक गीत सुनाता हूँ। जैसे वो नेहा राठौर गाई थी यूपी में का बा, तो हम सुनावत बाड़ी भैया हैं देहाते में का बा, तो ओकरे बारे में सुनावत बाड़ी, सबके शेयर करी। जाड़ा में कौड़ा बा दही और चिवड़ा बा, जाड़ा में कौड़ा बा दही और चिवड़ा बा, भात तरकारी बा राशन सरकारी बा, चूल्हा सील लोढ़ा बा बैठे के मोढ़ा बा, अनाजे के डेहरी बा निरहुआ के मेहरी बा, पोखरा इनार बा पछुआ बयार बा, खेत खरिहान बा मड़ई मचान बा, मोदी के राज बा फ्री में अनाज बा, फ्री में आवास बा बहुत विकास बा, फ्री में पढ़ाई बा फ्री में दवाई बा, 24 घंटा बिजली बा गाँव जगमगाइल बा, फ्री में शौचालय बा पंचायत कार्यालय बा, वृद्धा के पेंशन बा सबके गैस कनेक्शन बा, सम्मानित किसान बा बिचौलिया परेशान बा, बैंक में खाता बा मोदी से नाता बा, अब 2022 बा जनता के ख्वाहिश बा, योगी फिर मुख्यमंत्री बनी है, जनता के फरमाइश बा, जनता के फरमाइश बा, जनता के फरमाइश बा, जाड़ा में कौड़ा बा दही और चिवड़ा बा, भात तरकारी बा राशन सरकारी बा। वाह योगी जी, वाह मोदी जी, जय श्री राम। सबको शेयर करिए।